तो संगी हो, आप मन देख सकत हो, अभी हमन ह नागपुर के महल में हन। यहाँ बहुत बड़े मार्केट लगथे। सफर के दौर पे हमन ह आ पहुँचे हन नागपुर के महल। संगी हो, आप मन ला दिखात हन नागपुर के बहुत ही फेमस मार्केट महल, जिहाँ आप मन ला एक से बढ़ के एक कपड़ा मिलही और यहाँ आप मन ला हर प्रकार के सामान मिलही, टी शर्ट, लोअर, जूता, चप्पल, बैग, आप मन ला सब प्रकार के यहाँ सामान मिल जही। तो आप मन देख सकत हो, हमन ह अभी हवन नागपुर के महल मार्केट में और यहाँ अलग से मार्केट भी लगथे। खासकर कपड़ा के नाम से ज़्यादा फेमस है महल। यहाँ आप मन ला सस्ता और अच्छा कपड़ा मिलही। तो अभी हमन पहुँच चुके हन देव भैया के साथ लोअर खरीदे के लिए महल में, और हमन ह यहाँ पे एक ठो लोअर खरीदबो देव के लिए। तो अभी फिलहाल हमन ह लोअर देखत हन संगी हो। आप मन जब भी नागपुर आहू तो महल आहू, महल में कपड़ा के नाम से बहुत फेमस है और आप मन ला अच्छा और सस्ता कपड़ा महल में ही मिल सकथे। तो अभी आप मन ला दिखात हन महल। तो आप मन देख सकत हो, महल मार्केट में चारों तरफ आप मन ला दुकान ही दुकान नजर आही। खासकर आप मन ला कपड़ा के ही दुकान ज़्यादा दिखत हे। ये कपड़ा मार्केट के नाम से ज़्यादा फेमस है महल मार्केट। तो आप मन देख सकत हो, चारों तरफ दुकान ही दुकान है और काफ़ी भीड़ भी रहिथे यहाँ। तो आप मन ला दिखात हन महल मार्केट, देखो कितना कपड़ा के दुकान लगे हुए संगी हो। तो संगी हो, ये रहिस हे हमर नागपुर के महल मार्केट। आप मन ला दिखाएन और आप मन ला घुमाएन। आप मन ला वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। अइसने नवा वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगी हो, हमन फाइनली मार्केट से आत हन।